कि हमार मिक्सी तहार मिक्सी एगो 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 मिक्सी गोर बैग मिक्सी करिए गाना सुनो यार पहले बहुत बेचैनी बका अंदर अबे बेचैनी तो हमेशा रहेला हां बहुत अरे दोनों के मिक्सी बकला का हमार पीसे ए डिंपल जी आइएगा ए डिंपल तई दो पिसलावो ए कलू इनकर मिक्सी में बड़ा बड़े बड़े दांत है बढ़िया से पिसली हम देखो भैया हम कुछ नहीं बोलेंगे हमारा गाना बोलेंगे अरे तो हम बोलब नो कि हमार मिक्सी तहार मिक्सी एगो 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 मिक्सी गोर बैग मिक्सी करिए गाना सुनो यार पहले बहुत बेचैनी बका अंदर अबे बेचैनी तो हमेशा रहेला हां बहुत लगता बिना मिक्सी देखे नहीं बोलने का ऐसा ही बोला था हम देखला पहले मैं बता रहा हूँ ना मिक्सी कैसा है इसके बाद बोलने का कि तुहार मिक्सी हमार मिक्सी दोनों के मिक्सी बकला हमार तो जल्दी हमरो को दे दे हम करके दे दे ले ला लक्ष्मी के अनादर ना कोई जरा ले लो लेके हमरा के दे दो बहुत बहुत धन्यवाद भैया भोला भैया आपका नाम ही भोला नहीं आप चेहरे से भी भोला है बाकी दिल के आप कैसे हैं वो तो भगवान जाने हमार मिक्सी तोहार मिक्सी अरे दोनों मिक्सी बकला का हमार पीसे कौन मसाला तोहार पीसे गरम मसाला कि लभ करे खाती बाबू किंजन तोरा काहे बोला सिजे अपन किंजन तोरा तारा 5 मिनट में तू हो जाई बप्पाला बादे बहाला तहार मिक्सी अच्छा एक बात बताइए आप हमसे इतना दूर क्यों भाग रही हैं हम घमंड से बोलते हैं कि हमारा ऐसा सीधावा गायक कहीं ना मिली हो आप जो है ना शायद वो कोई नहीं जानता ये एक छुपे रुस्तम है कुछ लोग दिखा देते हैं कुछ लोग नहीं दिखाते हैं तो ये ना दिखा के सब कर देते हैं और ये सारी हीरोइंस के फेवरेट हैं समझ सकते हैं ना कितना मैनेज करके रखते हैं सबको तो है पहला प्यार ये कलर अली कि मेरा पहला प्यार खालूसी है पहला प्यार है लेकिन अभी भी कह रही हूँ इस पूरे भरे समाज में आरा वालों के सामने भैया आपका ये माइक सही नहीं है थोड़ा सही करिए भैया का बुतौर बिगाड़ दिए हो तो सुनिए छोटे बाबा के सामने कसम खा के बोलती हूँ हाँ ये मेरे पहले मोहब्बत है लेकिन ओ कलू हाँ ये मेरा पहला प्यार है टकरा जाते हैं हम किसी न किसी से प्यारे के वो चलते हो लड़का जाता है लेकिन पहला प्यार वाकई यही है लेकिन उम्र में डिफरेंस है ना का चाहता रू हमार बियाह शादी हो गइल बा हो गइल देखो ए कलू हां एगो लाइसेंस पर 3 गो हथियार 2 गो चोरी का रखल जाला रउआ लोग में चले ला एगो आवेला एगो जाला रउआ लोग में चले ला खास कर रउआ लोग में भोजपुर जिला के एगो लाइसेंस पर के 2 गो चोरी हुआ है नहीं देखिए ये जो भी फिल्म चल रहा है उस फिल्म में हम नहीं हैं जो भी फिल्म चल रहा है इस फिल्म में हम इंट्रोडक्शन में आए थे इसके बाद हम गाए मेन विलेन हीरो जो भी हाँ बोल हेलो रउआ कहनी हां बढ़ाइए एक और माइक दे दीजिए यार आ गई रउआ कहनी है ने रउआ कहनी है कि 3 गो प्यार चलेला ठीक बा 3 गो प्यार ना कहनी है हां बात सुन लो का कहनी है हां का कहनी है एगो लीगल
लीगल लाइसेंस पर 2 गो अनलीगल हथियार तो रउआ लोग में चलेला हाँ है कि चलेला ना चलेला कैसे चलेला कैसे भोजपुर जिला के 1 गो लाइसेंस लेके आ बलिया जिला के 2 गो चोरी के हथियार रख लो I am Gorbit Diva Sarkar from this matter in relation to health. हेलो हमको मिक्सी बेचने दो यार तुम लोग कौन लाइसेंस बेचने लगे ऐसे ही हमारे काहे कदी तू छोटे बाबा कि तुहार मिक्सी हमार मिक्सी अरे दोनों के मिक्सी बकाला काला भैया हो हमार पीस नरम मसाला तहार पीस ताली बजा के हो भैया इतने में को मिक्सी आ जाई एकलू हाँ त्रिमूर्ति मिष्ठान भंडार 0 माइलारा त्रिमूर्ति मिष्ठान भंडार 0 माइल आ रहा है भैया की तरफ से बहुत सारा प्यार रोज हमने के वजह सिंघाड़ा समोसा चलेला अरे देखिए कुछ फालतू मत बुलवा दिए बबुआ दीपू भैया की तरफ से ढेर सारा प्यार सेंडिल के मारे लागे खोजता रहो हे बांचो हाली में खाली ना बोझता रहो तई आरा जिला के लइका कहता रे सो का कहतर हो मोट जनी छोड़ माल पातर कर भले 2-4 दिन यातर कर अरे हमारा बुरा अपन कोई चाह भाला अरे बनतार भाला तो भैया हो कि तुहार मिक्सी हेलो अरे मिक्सी तुहार मिक्सी हमार दो टेबल बैठ जा अरे दोनों के मिक्सी बकाला काला दोनों के मिक्सी एगो गोर बा एगो काला बा दोनों काला हमार पीस हमार पीस नरम मसाला तोहार पीस नरम मसाला हमार पीस नरम मसाला तोहार पीस तोरे हमार नरम पीसेला लेकिन गोलू राजा के खड़ा मसाला बड़ा मसाला सब पीस देवेला एगो गाना के भाव याद पड़ल कि कौन ऐसन काम कइला अरे पिया पहिला भेट में तो मीठा मीठा दर्द होता दोनों बेरा पेट में एकलू हाँ पेट में दर्द बा त मेफ्टल स्पास दे दो तहरे नु गाना रहे कि का जाने देख के तू अहिला का कहिला मीठा मीठा बाते कमरिया इतल कमर में दर्द हां कमर में दर्द तो ठीक हो जे संग सुन वही गाना का भाव है कि अरे कौन ऐसन काम कइला ए दीपू भैया अरे